रामदेव जी महाराज रा आभार। सामा आवजो। और कलजुग भेद करूँ। थाने अर्ज करूं अजमाल रा, मारो हेलो सांभळजो जरूर। रामा कहूं कि रामदेव, रामा कहूं कि रामदेव, मैं हीरा कहूं कि लाल। अर्ज करूं अजमाल रा, थे रामा राज। चौमासे रो टाइम हो और अजमाल जी महाराज सुबह सुबह रो समय लोटो ले परार घरूं निकलिया। कां वास्ते के चौमासे री टेम में लोग हड़ोतियो करने जाई, तो मारे आस औलाद कोनी, अगर कोई देख परार हुगन मोळा मोनी, तो बात हखरी को लागे नी। राजा हो, प्रजा रो हित होच और अंधारे अंधारे रवाना होया। तो गांव रे मिनखां विचार करियो रे, दिन हो गया, हालां हड़ोतियो करने। तो राजा जी कठी लोटो लेर हमा आई, भायड़ा हुगन मोळा होई। तो काई करां? करो भळे काई, आपां ही अंधारे अंधारे हालो जको दिन हो गया, पहला खेत पहुंच जां, अजमाल जी हमा मिले न कोई आपां ने हुगन होवे। तो वे टेम इने तो गांव रा आगे बळदों ने टोर हळ खांदे घाल और बीज बीज ने ले परा रवाने हुवे, इने अजमाल जी महाराज हमा मिले। गांव रा विचार करी रे, बाई रो करम रोंडियो जने करे कोई पोंडियो। आपां तो अंधारे आया तो ए तो आपां ने तैयार लादा, खोटो रिपियो जे तैयार है। तो हमें करां काई? बोले, करणो भळे काई, पाछा फुर जाओ रवा। बार तो हकरो ही है, पण हमें बार आगलो ही हा जाओ। पाछा जावण लगा वे टेम राजा अजमाल जी महाराज मन में विचार करो और पूछे, रे भाइयों, थे पाछा कीकर रवाना होया, काई को तो खरी। बोले, नहीं महाराज, यूं ही। गांव रा ही विचार करियो कि इण नगरी में रे और ई राजा हूं बैर खटे कोनी, और समुद्र में रे मगरमच्छ हूं बैर खटे कोनी। जे हणे राजा ने कह दो, थे बोंझड़ा हो, थारे हुगन मोळा आया, जके हूं पाछा जावां, तो राजा है, काई ठा काई सजा दे। राजा जोगी अगन जल ज्यारी उल्टी रीत, डरता रहियो परशुराम थोड़ी पाळे प्रीत। अजमाल जी महाराज गांव रा किसान लोकां ने केवण लागा, गहरी गहरी बिरखा माया, थे पाछा कियां जावो। गहरी गहरी बिरखा माया, थे पाछा कियां जावो। अरे मने साची साची बात बताओ जियो, ये साची रे बात बताओ जियो। ए खमा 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 रे खमा री अजमाल रा। ए रुणिचे रा राजा हेलो सांभळो जियो, रुणिचे रा राजा हेलो सांभळो जियो। खमा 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 रे खमा री अजमाल रा। वर अजमाल रा। बोले अजमल घर अवतार की। इयां चुनाव हारियोड़ा बैठे जो ना बैठा रो, जेर में भेळा रो। अजे तो धरती माथे दाणा बीज है, हणे ई तो कोई होर को लागो, भगवान घणी लीला लहर करी, डरो क्यों? बैठा हो जो। यो हळ में जोंधळे पड़ी रे, पड़ी मत रहो ना, हखरा को लागो ना। बोले रामा राजकुमार की। आया, इने के हाजरी। अजमाल जी महाराज केवण लागा, अरे गहरी गहरी बिरखा भायां पाछा कीकर जाओ, अरे मने हाची हाची बात बताओ। अरे भाई बिरखा घणी और थे पाछा क्यों जाओ? तो कई जणा केवे महाराज, म्हे बळदां री राड़ी भूल गया, कई जणा केवे महाराज, म्हे बीज भूल गया, कई केवे महाराज, घरूं तमाखू लाया कोनी भूल गया, कई केवे महाराज, चासणी भूल गया, ओळा वाले। अजमाल जी महाराज के थाने हातू गुना माफ है, है जकी बात बताओ, थे पाछा क्यों जाओ, मने कारण बताओ। तो हेगळा ही चुपचाप ऊभा रहा, ऊभा रहा जके टेम में एक जणे हिम्मत करी, बोले राजा के तो हूँ दूं, पण कई नहीं को जण हुवे, आ नी हुवे कि म्हारो कहणो हुवे, थारे तलवार बाणी हुवे। बोले तने सातू गुना माफ है, है जकी बात बता। तो वे टेम अजमाल जी महाराज ने केवण लागो, अरे के थे तो अजमल जी बीरा बांझिया कहीजो, थे तो अजमल जी बीरा बांझिया कहीजो, ए सुगन पलाऊ रे खोटा होया जी, सुगन पलाऊ खोटा होया जी। अजमाल जी रा कंवरा, खम्मा खम्मा ओ धणिया रुणिचे रा धणिया। थाने तो धावे आखी मारवाड़ ओ, आखी गुजरात ओ, अजमाल जी रा कंवरा। बोले अजमल घर अवतार की। मने इयों रे नेम काठो झाल्योड़ो लागे। और आज मौको है, छोड़िया मती ना, क्योंकि आगे कोई गांव रे मांयने कथा होती, कई मारे हिरके जार कह्यो, महाराज एक नेम झालणो है। महाराज जी कह्यो, भाई हमें भागवत कथा सत्संग है जकी गंगा गोमती है, तीर्थ करने जरूरत कोनी, अठे ही कोई नेम झालो तो झल सके। जणे जार ऊभो रह्यो के महाराज एक नेम मारे झालणो है। काई झाले रे भाई? बोले महाराज घरे बिघन घणो हुवे, घरे लुगावड़की माथो करड़ो खावे, रोजीनी एकांत रे राड़ हुवे, तो आज हूँ नेम झालूं, दिन उगतो ही दो थापों री, दिन बतो ही दो लातों री। महाराज कह रे करम फुटड़ा, एड़ा कोई नेम झले? बोले महाराज मारे तो ओ ही झालणो है। भाई थारी जैड़ी भावना। हमें भाई नेम झाल अर घरे आयो, आवता ही दो लातों री अर दो मुक्कों री। लुगाई बापड़ी बोली रही, भाई पड़ोसी देखी, तमाशा देखी, कोजा लागो। एक दिन दांत भीड़िया, दो दिन दांत भीड़िया, तीजोड़े दिन विचार करियो रे, मोजो हबाव कावळो पड़ गयो। इन्ने बिन्ने जार पाड़ोसी लुगायां ने कह्यो, बाई, आजकल मारे तो ठोका पींजो करड़ो हुवे। बोले, बाई, तू ही अपरे नेम झाल के पति देव केवे नी जिके पहला सेवा में तैयार रह्या कर 24 घंटा। पछे देखो कीकर ठोकी। बोले, पक्को नेम है। हमें लुगाई नेम झाल्यो एड़ो के पति देव शाम रा मजूरी ऊं घरे आया नी तो लोटो ले ठेठ खिड़कता ही हामी गी परी के लो सा पाणी पियो। भाईड़ो रो माथो ठिणक्यो बेटो, आज नेम पोंडो खंडत होई। क्योंकि ओळावा बिना तो कूट को सको नी, कूटणी जरूरी है। माया पड़ियार के छोरी, फुर्ती कर चा ला, थारो बाप आ गयो। तो कड़क मीठी चा लार दी। हमें चा पिए, चा पीर बैठो जण के हालो आंगणे में रोटी पुरस्योड़ी पड़ी आपरे वास्ते। नहीं जणे तो सब्जी एक पापड़ री बणाती एकांत रे, पण उण दिन बेटी सेवा गजब करी भाई। दाल फ्राई न्यारी, गटों री सब्जी, पापड़ों री सब्जी, फलियों रो हाग, और खीर, पुड़ियों। हमें भाई रोटी खावे पण बेटो कंठों ढळे नी, क्योंकि नेम खंडतो होतो दिखे। विचार करियो, लुगाई जात है, कोई न कोई तो गलती कर हीज। जीम'र बैठो, और कहो, जाओ, बाखळ में मोचो बिछाड़ो, हूजो। हमें अंधारी रात, ऊपर तारा पळपळाट करे, और कह रे सांवरिया, एक ही नेम झलियो और बो ही हाथ टूट गयो। हमें पाछा महाराज आवे ने कोई नेम झलावे, और कह्या करो थे कि एक नेम होणो चाहिए। म्हारो तो एक झलियो जो कोई बनाट करतो गयो आज। जेड़े कोई राकेट गई, राकेट रो धुओं एकदम हाईवे रोड हो ज्यो बण्योड़ो ठेठ ताई। अर हेलो करियो धारूड़ी रे माँ, का बापड़ी नेड़ी आई। बोलो पतिदेव। के बोलो भड़काई। मने बता, ई तारों रे बिचा धोळी धोळी डोंडी कोंरी बे? आ रोड कोंरी है? का लुगाई के गेला घणा थे भोळा घणा पतिदेव, तोने कोई केवूं। ए पहला री टेम में कंवारा कंवारा मरता नी, जेके नमक रा कट्टा ढोवे, बों रे वास्ते रोड अलग बणियोड़ी है। का बैठो और तीन लातों री दो मुखियों री ठोकी। लुगाई कह रे, बैरी म्हारो कसूर काई? कसूर हिकड़ो थारो ही जे। ई रोड रे हेठे बिछाणो करियो, कोई बोंडी रे हाथों कट्टो छोड़ दियो और माथे पड़तो मरूं कि नी मरूं? यूं फुटड़ी कठे बिछाणो करिया, यूं कर चार पांच एक दे ली। तो भाई एड़ो नेम तो झालणो नी, जागण जमे में बैठ सुणनो, क्योंकि बड़ेरा कहे कि भोजन और भजन बैठ परोरी सुणनो। अजमल जी महाराज ने कहण लागा, अरे थे तो अजमल जी बीरा बांझिया कहीजो। हे अजमल जी महाराज, थे बांझड़ा हो, आपरो मुंडो देख'र म्हे रवाने हुआ तो म्हाने हुगन मोड़ा हुए। थे तो अजमल जी बीरा बांझिया कहीजो और सुगन पलव खोटा होया। वे टेम राजा अजमल जी महाराज मन में विचार करी, रे भगवान, मैं नगरी रो राजा हूँ, फिर भी गांव रा म्हारो मुंडो नी देखे। तो राजा अजमल जी महाराज उणी टेम लोटो खाली करन पाछा रावळे जावे और अजमल जी महाराज ने देख और मैणादे जी केवण लागा, हे पतिदेव, ग्या जणे तो चेहरे माथे रौनक और होती, आया जणे मुंडो कीकर उतरियो? तो वे टेम अजमल जी महाराज केवण लागा, हे राणी, बांझियो केवे म्हारो मुख नहीं देखे रे, सुगन पलव खोटा माने। नगरी रा लोग मने बांझियो केवे और म्हारो मुंडो भी देखणो नी चावे, इण वास्ते म्हारो मुंडो उतर गयो। मैणादे जी केवण लागा, राजन आछो होच करियो, थे 12 महीना होवे जके में द्वारका जाया करो, 12 वार जाया आया, तो एक बार द्वारका रे नाथ खने और जाओ। अजमल जी महाराज के, मैं बठे द्वारका नाथ कांई काम जाऊं? बठे 12 साल हो गया मने भगवान द्वारका रे नाथ आगे नाक रगड़ता और भगवान म्हारी पुकार नी सुणे तो मैं बठे जार करूं कांई? बोले, हे राजन, म्हारे कहणो एक बार और जाओ। तो मैणादे जी मोतीचूर रा लाडू बणार दिया। बोले, दोपहरो कर लिया, कठे हिरावण कर लिया। अबे राजा ने चिंता, लाडू तो थैले में घाल्योड़ा, धर कूंजो धर पगलो, धर कूंजो धर पगलो करता करता ठेठ द्वारका पहुंचिया। और भगवान रे मंदिर खने जाओ तो दिन बद गयो। इने मंदिर रे पुजारी मन में विचार करी रे, ओ तो अजमल रोजीना गोता खावे। अजमल जी महाराज ने देखो और मंदिर बंद करियो। अजमल जी महाराज के रे पुजारी, कांई बात है, मने भगवान रा दर्शन तो करण दे। बोले, अबे मंदिर बंद करने रो टेम हो गयो, आपने दर्शन करना है तो सुबह 4 बजे मंदिर खोली, उण टेम आप आईजो। अजमल जी महाराज विचार करियो, वा रे द्वारका रा नाथ, एड़ा कांई खोटा कर्म करिया रे बेटी रा बाप, जको आज थारा दर्शन भी मने नी हो रिया है। और पुजारी मने देखकर मंदिर रो गेट बंद कर लियो। तो वे टेम अजमल जी महाराज भगवान रे आगे अरदास करे, विनती करे, आंख्यां में आंसू बहवे। वे टेम द्वारका रो नाथ भक्त री कल्पना सुण और किणी प्रकार गेट रा ताला टूटे और अजमल जी महाराज ने दर्शन हुए। अरे तड़के ताला टूटिया ने भड़के खुल गया द्वार जी। अरे तड़के ताला टूटिया ने भड़के खुल गया द्वार जी। अजमल जी ने तो दर्शन होया जी, अजमल जी ने दर्शन होया जी। अजमल जी रा कंवरा, खम्मा खम्मा ओ धणिया रुणीचे रा धणिया। ए थाने तो ढावे आखी मारवाड़ ओ, आखी गुजरात ओ, अजमल जी रा कंवरा। मारवाड़ धावे तने पोड़वाड़ धावे, मारवाड़ धावे तने पोड़वाड़ धावे, आखो गुजरात मालवो धावे जी, आखो गुजरात मालवो धावे जी। अजमाल जी रा कंवरा, खम्मा खम्मा ओ धणिया, रूणीचे रा धणिया। थाने तो धावे आखी मारवाड़, आखी गुजरात हो, अजमाल जी रा कंवरा। बोले अजमल करवतार की जय, बोले भोमिया जी महाराज की। तड़के ताला तूटिया। भक्त री कल्पना सुण और भगवान द्वारका रा नाथ गेट रा तड़ातड़ ताला तोड़ और गेट खोलियो। अजमाल जी महाराज मंदिर में जार भगवान रे आगे अरदास करे, हे द्वारका रा नाथ, गांव रे मने मने बांझियो केवे और दुनिया मारो मुंडो नी देखे। हे भगवान, इणनो तो मरनो ही आछो। या तो मारी सुणाई कर ले, जको मने एक पुत्र दे दे, ताकि दुनिया ने मैं मुंडो दिखा सकूं, या फिर ओ मनुष्य जन्म दियो क्यों? अजमाल जी महाराज बार बार वी मूर्ति रे आगे नाक ऊं लीकटी काढ़े और भगवान ने अरदास करे तो घंटो भर अरदास करी, पण बा पत्थर री मूर्ति कद बोल परी जवाब देवे। अजमाल जी महाराज ने रीस आगी और आपरे खने हूकोड़ो लाडू हो, आगा ऊभा होर फेंकियो जिके में मूर्ति रो कान ही लाडू लियो ही गयो, मूर्ति रो कान खंडित कर दियो। इने सुबह री टेम 4 बजे पुजारी जी आवे तो अजमाल जी महाराज रीहों बळता कणी शंख अन टिंकोरा जके हा जके फेंकणा हरू करिया। शंख हो जको महाराज रे पगों में आयो। महाराज विचार करियो रे बिना ताळो खोलियो गेट खोलियो कुण? आगे अजमाल जी महाराज विकराल होयोड़ा ऊभा और पुजारी विचार करियो रे अजमाल जी भक्ति में पागल हो गया जके में कोई फर्क नहीं। पुजारी जी ज्यां ही मंदिर में आया, अजमाल जी महाराज तलवार काढ़ी और कहे, पुजारी, तने किता दिन होया अठे ठगाई मंडाई ने? आज का तो थारो भगवान बता, नी जणे थारा हबीड़ बोलिया, देख ले। पुजारी जी विचार करियो रे लो भाई, एक इने बातो आई गयो जके में कोई फर्क नहीं। अरे का तो पुजारी थारो रमैयो बता दे, का तो पुजारी थारो रमैयो बता दे। नहीं थारी मौत आई जी, अजमाल जी रा कंवरा, खम्मा खम्मा ओ धणिया, रूणीचे रा धणिया। थाने तो धावे आखी मारवाड़ ओ, आखी गुजरात ओ, अजमाल जी रा कंवरा। थाने तो धावे आखी मारवाड़ ओ, अजमाल जी रा कंवरा। बोले अजमल घर अवतार की, भोमिया जी महाराज की। वे टेम में अजमाल जी महाराज केवण लागा, का तो पुजारी थारो रामैयो बता दे, नी जणे आज थारी मृत्यु है जके में कोई फर्क नहीं है। पुजारी विचार करियो रे, ओ राजा आपणे मारी जके में कोई फर्क नहीं। पुजारी जी महाराज हाथ पकड़ और अजमाल जी महाराज ने केवे, जठे समंदर री घणी ऊंडी भंवर पड़ती पाणी री। पुजारी विचार करियो, अठे एक राव ने नोखो जको पाछा आवे न कोई आपणे मारे। अजमाल जी महाराज ने कह रे, भाई, भगवान अठे मंदिर में थोड़ी रहतो। अरे गर्मी घणी पड़े, अजमल समंदरिया में रेवे और ठंडी ठंडी लहरों बठे आवे। अठे तो उनाळो है, थाने ठा तपती घणी पड़े हो, गर्मी घणी पड़े अठे, तो भगवान तो समंदर रे मांय रेवे। अजमाल जी महाराज के समंदर में रेवे? बोले हाँ। इण समंदर में थाने छलांग लगाणी पड़ी, जणे थाने भगवान मिली। अजमाल जी विचार करे रे, पुजारी पहला ही किनी मिलिया को मोबरो काम मारो ही पड़े। पुजारी जी के नहीं, नहीं, थारो पहला ही मिलिया। बोले, किनी मिलिया? अरे इण रे खाड़ी में अजमल पीपो जी ने मिलिया। इण रे खाड़ी में अजमल पीपो जी ने मिलिया। द्वारिका रो नाथ अठे रे जी, द्वारिका रो नाथ अठे रे जी। अजमाल जी रा कांवरा, खम्मा खम्मा ओ धणिया रुणिचे रा धणिया। थाने तो ध्यावे आखी मारवाड़ ओ, आखी गुजरात ओ, अजमाल जी रा कांवरा। बोले भोमिया जी महाराज की, पवन सुत हनुमान की, बोले ठाकुर जी महाराज की। पुजारी जी कहवण लागा, हे अजमाल जी महाराज, इण रे खाड़ी में अजमल पीपो जी महाराज ने मिलिया। इण रे खाड़ी में अजमल पीपो जी ने मिलिया। अरे द्वारका रो नाथ अठे रेवे, बेटी रा बापों भरोसो करो, अरे मारे माथे विश्वास करो। पीपो जी महाराज जातरा छींपा हा, बोने भगवान ई समुद्र में ज मिलिया। तो अजमाल जी महाराज तो भक्त हा भगवान रा, और पुजारी री बात माथे विश्वास करियो। बोले, ओ भगवान रो भगत है, झूठो थोड़ी जी बोले बापड़ो। भगवान तो इण समुद्र में रहता होवेला। वे टेम अजमाल जी महाराज भक्त री बात रो विश्वास कर और समुद्र में छलांग लगावे ने कांई बात बणे देखो। अजमल कूद पड़े गिरियावन में। अजमल कूद, अजमल कूद पड़े दरियावन में। हे प्रभु रे मिलन रे काज सिया रामा। प्रभु रे मिलन रे काज सिया रामा। अजमाल जी महाराज भक्त री बात माथे विश्वास कर और पुजारी जी ने कहो, किण जगह मिली मने बताओ। तो जठे भंवर पड़तो पाणी रो, पुजारी जी के अठे आवरा। वने ठा अठे गियोड़ा पाछा मन में रे आवणे री। बोले, अठे री छलांग लगावरा। और अठे भंवर पड़े के सीधो जावे भगवान रे खने। अजमाल जी महाराज भक्त री बात माथे विश्वास कर अजमल कूद पड़े दरियावन में, छलांग लगाई और जाई ठेठ तले पहुंचिया। और आगे भगवान श्री हरि विष्णु शेष नाग पर पहुंचियोड़ा और माता जी लक्ष्मी माता पग चांपणी करे और दृष्टि पड़ी भगवान री, तो वे टेम अजमाल जी महाराज रे दाढ़ी और मूछ भी आ गई। और अजमाल जी महाराज भगवान ने देख और मन में बड़ा प्रसन्न होया, बापड़ो पुजारी हो तो हाचो भाई। और अजमाल जी महाराज भगवान रे खानी देखे तो भगवान रे माथे रे ऊपर एक पाटी बंध्योड़ी देखी। अजमाल जी महाराज विचार करी रे, भगवान हूँ मोटो कोई है तो खरी, जको अरे घरे आ रही और करम फोड़ियो देखो, एड़ो कुण है भाई? वे टेम अजमाल जी महाराज ज्यों भगवान रे खने पहुंचिया, भगवान के, आओ अजमाल जी महाराज आओ। बोले, मोरे तो हमें पड़िया हमाचार है, पण थोड़ला को। हे भगवान, आप तो तीन लोक रा धणी हो, और थारे घरे बैठे थारो कोई बोर्ड भांग्यो, कुण होतो एड़ो? भगवान ने हंसो आयो और केवे रे अजमल, भोले भोले भगतां अजमल लाडूड़े री मारी, भोले भोले भगतां अजमल लाडूड़े री मारी, माथे ऊपर चोट गरी आई जी, माथे ऊपर चोट गरी आई। अजमाल जी रा कंवरा, खम्मा खम्मा वो धणिया। मैं तो म्हारा बापजी उण मूर्ति रे मारी। मैं तो म्हारा बापजी उण मूर्ति रे मारी। गलती अन्नदाता बगसावो जी, गलती अन्नदाता बगसावो जी। अजमाल जी रा तारा, खम्मा खम्मा ओ धणिया रुणिचे रा धणिया। थाने तो धावे आखी मारवाड़ियो, आखी गुजरात हो, अजमाल जी रा कंवरा। बोले अजमल घर अवतार की, पवन सुत हनुमान की, बोले भोमिया जी महाराज की। थोड़ो थोड़ो खोंचो तो होवे घणी घणी। तो उण टेम में भगवान कह रे अजमल, भोले भोले भगतां अजमल म्हारे लाडूड़ा री मारी और माथे ऊपर चोट गहरी आई भाई। कोई भोलो भगत हो, द्वारका रे मों म्हारे मूर्ति रे जार लाडू रो बठीड़ मारियो और म्हारे अठे चोट लागी। अजमाल जी महाराज के बे तो म्हे हीज हां। अरे म्हे तो म्हारा बापजी उण मूर्ति रे मारी। हे बापजी, म्हे तो पत्थर री मूर्ति रे मारी और लागी थारे। बोले रे भाई, जिण मूर्ति में म्हारो वास नी हुवे, बठे मोनको थोड़ी जावे। हर मनुष्य रे और धरती रे कण कण में म्हारो वास है और म्हारे वास बिना कोई मूर्ति नहीं है। अजमाल जी महाराज के जणे पछे मैं थोने घणी बातों पूछी, थे बोलिया कोनी, रियो बळते ठोक दी भाई। वाह, हे महाराज गलती होगी और म्हारी गलती है जिकी आप जाजम हेठे दो और म्हारे ऊपर कृपा करो। हे महाराज, मने एक पुत्र दो, क्योंकि नगरी रा मिनख म्हारो मुंडो नी देखे। और पुत्र भी ऐसो दो, थारे जैड़ो, जको तीनों लोकां में म्हारो नाम हुवे। भगवान कह रे अजमाल, म्हारे जैड़ो तो मैं एक हीज हूँ। अजमाल जी महाराज कहे, दो जणे तो थारे जैड़ो दो, नी बस हणे है जो ठीक हीज रे वा। दो जणे थारे जैड़ो दो, जको तीनों लोकां में म्हारो नाम हुवे। भगवान कहे, जाओ अजमाल जी महाराज, थारे नवें महीने पुत्र जलमी जिके रो नाम ब्रह्मदेव धरा दिया। बोले, ठहरो महाराज, थे कणे आओ, हमें तो थांली समाचार दो। आपने म्हारे घरे आणो पड़ी और म्हारे घरे अवतार लेणो पड़ी, जणे म्हारो नाम तीनों कुंट में, तीनों लोकां में होई। बोले, चारूं कुंट में नाम? बोले, हाँ। तो भगवान कह रे, अजमाल, थारे एक लड़को हुवे। बोले, हमें तो दो चाहिए, एक थारे जैड़ो भळे चाहिए। तो भगवान रे आगे भक्त हठ पकड़े तो भगवान ने भक्त री मनोकामना पूरी करनी पड़े। जद भगवान केवण लगा, जाओ अजमाल जी महाराज, ब्रह्मदेव रे बाद में मैं ही थारे घरे अवतार लेऊं। बोले, आओ कद? कईं बताओ तो खरी। अरे बोले, मैं आ जाऊं। बोले, नहीं, मने बताओ, आपने आणो पड़ी। तो आज रो दिन भगवान श्री हरि विष्णु बतावे कि भादुड़े री दूजी रो चंदो करे प्रकाश। अरे रामदेव बणिया वसूं, तू राखीजे विश्वास। हे अजमाल जी महाराज, भादवे री दूज रो चंदो करे जद प्रकाश, रामदेव बण आवसूं, तू राखी मन में विश्वास। भादवा सुदी दूज रो मैं थारे घरे आऊं। बोले, महाराज आओ जणे मने ठा काई पड़ी कि थे आया हो। बोले, रे बेटो, हेनोण तो पूरा ले, दबदणी छोड़े नहीं। बोले, महाराज, दो दिन पछे हावळ हुकन विचारो अर बताओ कि थे आओ जणे मने काई पतो पड़ी। भगवान कह रे, अजमाल, थारे पूरे महल में कुंकुरा पगलिया मांडी और थारे पलिंडे में पाणी जगह दूध माठ भरेड़ा रे, तो तू जाण ले कि भगवान म्हारे घरे आ गया है। बोले, महाराज, इता हेनोण तो घणा। अबे अजमाल जी महाराज, जका ने भगवान पाछा जळ ऊं बारे काढ़िया, बोले, थे गांव जाओ और थारे नवें महीने लड़को जलमी जिके रो नाम ब्रह्मदेव राख दिया। बोले, ठीक है महाराज। तो अजमाल जी महाराज धर कूंजां धर पगला करता खाता खाता बया और ऊंडू काश्मीर बाबा रामदेव जी महाराज रो जन्म होड़ो गुजरात में। और अजमाल जी महाराज पहुंचिया और जिके टेम में हंसता खेलता बढ़िया। मैणादे जी विचार करे रे, हदी तो रोणा रोवे, म्हारे पगों रे छाला हो गया, कणी के म्हारे पग दुखे, कणी के म्हारे गोडा दुखे। आज ठेठ ताई ठेठ चढ़ियोड़ा ही आवे। मैणादे जी पूछे, हे पतिदेव, द्वारका जाया? बोले, हां जाया। और आपां री भगवान मनोकामना पूरी कर दी। बोले, कांई करियो? बोले, आपां रे घरे नवे महीने ब्रह्मदेव जलमी और भगवान आपो आप श्री हरि आपां रे घरे अवतार ले। बोले, बहुत बहुत धन्यवाद, मैं थाने केवा नी, जाओ और भगवान आपरी भक्त री मनोकामना पूरी करे। और नवे ही महीने ब्रह्मदेव जी रो जन्म होवे तो रावळे में कई बरसां टाबर जलमियो पछे थाने ठा होने थाळे बाज नहीं जुटे। और कोड करे, हरख मनावे, पूरी नगरी ने नेत जिमावे। और मैणादे जी खुशी मनावे, पण अजमाल जी महाराज रो मूंडो उतरीड़ो। मैणादे जी विचार करी रे, अजे इयों रो मूंडो उतरीड़ो, जणा मूंडो सही होई कद? पहला तो कहता मोने बोंझड़ा के रे, मो टींगर हो गयो, हमें तो मूंडो क्यों उतारियो फिरे? जद राजा अजमाल जी महाराज ने केवे, हे महाराज, अब तो थाने खुश होणो चाहिए और राजी होणो चाहिए, क्योंकि भगवान थारी मनोकामना पूरी कर दी और आपां रे घरे पुत्र जन्मियो, अब थाने कोई बांझियो नी के। अजमाल जी महाराज के, यूं ही हो, थे डरो मत। बोले, यूं तो कोनी, कई बात तो है। बोले, थे डरो मत। अजमाल जी महाराज ओळा टोळा काढ़िया और भादवे री दूज ने अजमाल जी महाराज अडीकता, ज्यों ही भादवे री दूज चंद्रमा ऊग्या और ब्रह्मदेव जी नींद में हूता, बाबा रामदेव जी महाराज बाळक रो रूप कर और ब्रह्मदेव जी जार भेळा हूता। और ब्रह्मदेव जी महाराज रे जा और पग रे माथे जोर ऊं चूंटियो बोड़ियो और चमक र उठिया। हागेड़ा रोया और मैणादे जी रसोड़े में दौड़ बारे आवे, अरे म्हारे छोरे ने किण रोवण दियो? आगे आर देखे तो एक ही जैड़ा दो टाबर हूता। मैणादे जी विचार करियो, हमें राजा जी पागल हो गया, जिके में कोई फर्क कोनी। हमें भगवान एक दे दियो नी तो ये पाड़ोसियां लार लार होण हरू कर दिया भेळा। ओ कांई ठा केरो लाया उठार। दासी ने कहे, दासी जा, राजा ने बुला, फुर्ती कर। राजा जी ने बुलार केवे, महाराज, आपां ने भगवान पुत्र दे दियो, ओ किणो लार होणियो भळे भेळो, ओ कुण है? अजमाल जी महाराज दासी ने कहे, जा महल में संभाळ, कूंकू रा पगलिया मंड्योड़ा है कांई, पलिंडो संभाळजे हावळ। बोले, ठीक है राजन। दासी जार देखे तो महल में कूंकू रा पगलिया मंड्योड़ा, पलिंडे में जार देखे तो माठ दूध भर्योड़ा। राजा ने आर हमचार देवे, बोले, राजा, आपां रे महल में एक छोटे टाबर रा कूंकू रा पगलिया मंड्योड़ा पूरे महल में, और पलिंडे रे मईने मटकियां में पाणी हो जके जगह दूध ही दूध पड़ियो, कांई लीला हुई आ? मैणादे जी पूछ्यो, रे मने बताओ तो खरी, ये बात कांई है? वे टेम अजमाल जी महाराज केवण लागा, अरे गेली गेली नारी तू तो गेली बातां करे क्यों? ए गेली गेली नार तू तो गेली बातां करे क्यों? द्वारिका रो नाथ आयो आंगणिये, द्वारिका रो नाथ आयो आंगणिये, अजमाल जी रा सांवरा। ए खम्मा खम्मा ओ धनिया रुणिचे रा राणिया, थाने तो ध्यावे आखी मारवाड़, आखी गुजरात ओ, अजमाल जी रा सांवरा। बोले अजमाल घर अवतार की, भोमिया जी महाराज की। अजमाल जी महाराज केवण लागा, हरे गेली गेली नारी तू तो गेली बातां करे क्यों? आज आपां रे घरे श्री हरि विष्णु भगवान द्वारका रो नाथ खुद आपां रे घरे अवतार लियो है। वे टेमे मैणादे जी महाराज, माता मैणादे जी बाबा रामदेव जी महाराज ने पूछण लागा और केवे, भाई, कौण तेरी मात, कौण तेरो तात, कौण तेरो भ्रात, कांई तेरी जात, कांई तेरो नाम केवावे? मैणादे मात, अजमल तात, ब्रह्मदेव भात, तंवर मेरी जात, रामू म्हारो नाम केवावे। हे माता, मैणादे मात, अजमल तात और ब्रह्मदेव मेरो भात, तंवर मेरी जात, रामू म्हारो नाम केवावे। हे माता, आप ही म्हारी माता हो, अजमाल जी म्हारा पिता है और वो ब्रह्मदेव म्हारो बड़ो भाई है। और तंवर वंश में मैं अवतार लियो है और रामदेव म्हारो नाम है। तो भगवान कह्यो, अबे कांई पूछणो चाहो? आपां रे घरे भगवान खुद अवतार लियो है। और भगवान क्यों अवतार ले मृत्यु लोक में? कि जब जब होत धर्म की हानि, जठे जठे धर्म रो विनाश हुए तो उठे भगवान ने अवतार लेणो पड़े और पाप रो विनाश कर और धर्म री स्थापना करण वास्ते भगवान बार बार इण मृत्यु लोक में अवतार ले। पिछम धरा रे मायने भैरूड़ो राकस 12-12 कोस री में मानखे रो जीणो हराम कर दियो, पशु पक्षियों रो जीणो हराम कर दियो। इण पापी रे वास्ते भगवान खुद अवतार अजमाल जी महाराज रे घरे लियो। तो रामदेव जी महाराज, दिन बढ़ंता जब बढ़े दिन, दिन बढ़ंता जब बढ़े, बढ़त बढ़त बढ़ जाय। आप समायो रामदेव जी, तो भर जोबन जयमाय। दिन बढ़ंता जब बढ़े और बढ़त बढ़त बढ़ जाय। आपो समायो बाबा रामदेव भर जोबन रे माय। 5 बरां रा हया और 10 बरसां रा हया जिते में गांव रे किनारे बाबा रामदेव जी महाराज और एक बोहितो बाणियो, एक स्वार्थी और सुथार और ब्रह्मदेव जी दड़ी रमता। और दड़ी रमता ने बाबे ने याद आई कि बालीनाथ जी महाराज री कुटिया में रात रा भैरूड़ो राकस है जको विश्राम लेवे और बीने तो जागा छोड़ाणी पड़ी। रमता रमता कांई विचार करे, दड़िया रमता रामदेव जी और मन में एक विचारी, भैरव रे भव कारणे तो दुख पावे नर नारी। दड़िया रमता रामदेव जी मन में एक विचारी, भैरव रे भव कारणे दुख पावे है नर नारी। बाबा रामदेव जी महाराज दड़ी रमता दड़ी रो दोटो एड़ो मारियो, ठेठ बालीनाथ जी महाराज री कुटिया खने जाती दड़ी पड़ी। बाबा रामदेव जी महाराज कह्यो बोहिते बाणिये ने के ले भाई हेठो दड़ी लियो। बोहितो बाणियो के हूँ तो म्हारे माँ बाप रे एक ही हूँ, हलो है जको जाऊँ। के क्यों? बठे भैरूड़ो राकस आवे और अने एक कवे में खत्म कर दई। तो स्वार्थी सुथार ने के थूं जा। बोले, मैं पछे कोई दो चार हूँ, हूँ एक ही हूँ। थे रामदेव और ब्रह्मदेव दो हो, थां मूं कोई जार लियो, एक जणो जाए तो एक तो लारे रही, माईतों ने हेवा करने। बाबा रामदेव जी महाराज केवे मैं जाऊं? के हाँ, थे जाओ भले, थारी ज फेंकड़ी थाने लाणी पड़ी। उण टेम बाबा रामदेव जी महाराज दिन बधियो बालीनाथ जी महाराज री कुटिया में पहुंचे और बा गेंद उठा और जार बालीनाथ जी महाराज रा पग पकड़िया और बालीनाथ जी महाराज शीश पर हाथ धरियो। बोले, हे गुरुदेव, आप म्हारा गुरु और मैं थारो शिष्य हूँ। अरे बालीनाथ जी महाराज के, बाकी बातों तो हैंग ठीक है बाऊ, पण थूं अठे कीकर आयो है? थारा रोंग नंबर लाग गया, दूजी जगह जा। बोले, क्यों बाबा? बोले, ना, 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 तू फुर्ती करे तो रवाने हो जा। आधी रात ने भैरूड़ो राकस आई और तने मार दई। बालक रूप रे मांयने बाबा रामदेव जी महाराज केवे, हे महाराज, आ मेह अंधारी रात, ए बिजलियों पळपळाट करे, ई जंगल में शेर चीता न्यार घणा, और मैं एकलो जाऊं तो मने तो शेर खा जी, इण वास्ते मैं रातवासो आपरे खने लेऊं कि आप मने बचा लेवो। बाबो कह रे, बचाणो म्हारे हाथ में कोनी भाई, आधी रात ने भैरूड़ो आई तने खत्म कर दई, इण वास्ते म्हारी हाथ जोड़ प्रार्थना, तू जातो रहे। बोले, नहीं बाबा। रामदेव जी महाराज केवे, रैण अंधारी बाबा मारगियो ना सूझे। ये रात अंधारी रे बाबा मारगियो ना सूझे। झिरमिर झिरमिर बिमला बरसे जी, ये झिरमिर रे झिरमिर बिमला बरसे जी। अजमाल जी रा कंवरा, खम्मा खम्मा वो धणिया रुणिचे रा धणिया। थाने तो धावे आखी मारवाड़ी हो, आखी गुजरात। महाराज केवण लागा, महाराज, रैण अंधारी, रात अंधारी बाबा, मार्ग ना सूझे र झिरमिर बरसे मेव। ई जंगल मांयने इतनी गहरी बिरखा बरसे और बीजळियां पळपळाट करे, शेर चीता गूंजे बाबा, मने डर घणो लागे। बठे जाऊं तो मृत्यु है, अठे ही मौत है, तो थारे हामी जावण दो, होय ज्यां देखी जाए। बालीनाथ जी महाराज कह रे, भाई तू टाबर, तने ज्ञान कोनी। बोले महाराज, ज्ञान तो कोनी, पण मौत तो दोनों खानी दिखे। अर मिनख री शरणागत में हुवे जणे कईं बचणे री चांस हुवे। इण वास्ते मैं तो थारे कने ज रहूं। बालीनाथ जी महाराज भगवान ने अरदास करे, रे भगवान, आज मने केड़ी दुगड़ चिंता रे मने पजा दियो थे। इने है तो मनुष्य म्हारा आंख्यां रे सामने भेरुड़ो मारी तो जीव हत्या मैं देख नहीं सकूं। बालीनाथ जी महाराज के, देख बालक, तू ई झोंपड़ी रे मांयने एक फाटोड़ी गूदड़ी पड़ी है, बा ओढ़ र हू जा, अर भेरुड़ो आवे जणे बापुड़ा हाय लेई मती ना, इने मिने चेल पेल मत करी। बोले बाबा, चुप रह, एड़ो तो हाय नी लूं, थे डरो मत। हाँ। अबे बा फाटोड़की गूदड़ी माथे नोख रामदेव जी महाराज हूता। आधी रात ने भेरू राकस आयो। आतो ही के रे बाबा, थारी कुटिया में मनुष्य बासे रे डोकरा, थारी कुटिया में मोनखो बासे। हे बाबा, आ थारी कुटिया में मने मिनख री हुगंधी आवे। बाबो कह रे, हूँ ही हूँ थारे एडवांस में राखोड़ो। गांव में कठे नी मिली जणे तू म्हारा पैकेट बोलाई, मने ठा है। नेड़ो नेड़ो मोनखो बैरी छोड़ियो कोनी, कुटिया रे नांव हूँ लोग डरे। ताव ने कुण के आव, ई कुटिया में कुण आवे रे मोनखो? थारो बैरी रो डर लागे चारों कुंड में लोगों ने। बोले बाबा, आज सुबह हूँ कर मने कईं नाश्तो नी मिलियो। है जकी हाची बात बता, नी जणे आज थारो ही दोबारो होतो लागे। तो वे टेम में बाबा रामदेव जी महाराज विचार करे रे, ओ पापी कठी गुरु महाराज नूं झपट नी कर ले। तो वे टेम बाबा रामदेव जी महाराज, अरे सुता सुता रामदेव जी गूदड़ी हलाई। ए सुता सुता रामदेव जी गूदड़ी हलाई। ए सुता सुता रामदेव जी गूदड़ी हलाई। गूदड़ी रो पार नी पायो जी, अजमाल जी रा कंवरा। मारवाड़ धावे थाने पोड़वाड़ धावे, मारवाड़ धावे थाने पोड़वाड़ धावे, आखो गुजरात मालवो धावे जी, आखो गुजरात मालवो धावे जी, अजमाल जी रा कंवरा। बोले अजमल घर अवतार की, पवन सुत हनुमान की। धन्यवाद है, धन्यवाद है। हाजरी लागे बड़े प्रेम और भाव। सूता सूता रामदेव जी गूदड़ी हलाई। ज्यों ही बा गूदड़ी हलाई, भैरूड़े के ओ हो हो हो, हनुमान तो उठ पड़ियो खुणे में। और भैरू राक्षस खने जा और बी गूदड़ी ने खांचणी हरू करी तो बाबा बालीनाथ जी महाराज विचार करी, हे भगवान, आज ई बालक ने थोई बचाई, इंद्र पापी मार दई। अबे भगवान री माया रो कोई पार नी पावे। अबे गूदड़ी ने खांचणी हरू करी, तो ज्यों भगवान द्रौपदी रो चीर बधायो, ज्यों बा गूदड़ी बधणी हरू हुई। अबे खांचत खांचत हारियो पापीड़ो, गूदड़ी खांच खांच ढिगला ढेर कर दिया, होण फोण हो गयो और दम उठ गयो और हा भरीज गयो और विचार कीधी रे गूदड़ी है कोई होळी रो होंग है, पूरो हुई ज कोनी हो। अरे खेंचत खेंचत हारियो पापीड़ो, खांचतो खांचतो हारियो और भैरू विचार करी रे बेटी मौत के जिकी आज आगी दिखे। आज ई गूदड़ी रे हेठे मौत है अपणी। नींद ने खांच खांच रे काया या ढिगला ढेर लाग गया, झालो भरो तो लारे, पण ओ होयो कांई? अबे गूदड़ी ने छोड़ और भैरू राकस हाथां में पगरखी लेर दौड़ियो। बालीनाथ जी विचार करे रे कोई भगवान रो अवतार हो गयो। और बालीनाथ जी महाराज बाबा रामदेव जी ने केवण लागा, अरे उठ म्हारा रामदे जी, भैरू दौड़्यो जावे। ए उठो म्हारा बाप जी, ओ भैरू दौड़्यो जावे। दौड़्या पछे हाथ कोनी आवे जी, दौड़्या पछे हाथ कोनी आवे जी। अजमाल जी रा कंवरा। भाखरड़ी चढ़ता भैरू पाछलड़ी रे खोरी, भाखर चढ़ता भैरू पाछलड़ी रे खोरी। ए लीले चढ़ियोड़ो आवे रामदेव जी, लीले चढ़ियोड़ो आवे रामदेव जी। अजमाल जी रा खम्मा खम्मा धनिया रुणिचे रा धनिया। थाने तो लावे आखी मारवाड़ी रे, आखी गुजरात। अजमाल जी रा ओ, बोलिए जी हमारे घर अवतार की। खेंचत खेंचत हारियो पापीड़ो और हाथों में पगरखी लेर दौड़ियो। वे टेम बालीनाथ जी महाराज के, उठो म्हारा रामदेव जी, ओ भैरू दौड़ियो जावे। अरे दौड़ियो पछे ओ पापी हाथ नहीं आवे। हे महाराज, अभी असुर रो सिणगार करो आप। तो वे टेम बड़हल भालो हाथ में ले लीले घोड़े असवार हो और बाबा रामदेव जी महाराज भैरुड़ो रो पीछो करियो। मारवाड़ में आवता भाखर चढ़ता भैरू पाछल फोरी, विचार करियो, लारे आवे का यूं कोई अबल कोई जो। अरे भाखर चढ़ता भैरू पाछल फोरी, अरे लीले चढ़ियो आयो रामदेव। झपदणी खनी जार ब्रेक करिया। और भैरुड़ो के महाराज मने जीवतो छोड़ दो, जठे थारो नाम सुणूं बठे नेड़ो नेड़ो ठेरूं नी। वे टेम बाबा रामदेव जी महाराज भाले में घाल और तीनों लोकों में फेरियो। बोले देख, तीनों लोकों में म्हारे नाम बिने कोई जगह खाली है? बोले नहीं महाराज, तीनों लोकों में थारो नाम रो डंको बाजे। तो तने मैं ई भाखर रे मांयने जिंदो गाड़ूं, ताकि तू कोई मानखे ने दुख नहीं दे। बोले महाराज, अगर थे मने जिंदो गाड़ो तो फेर मैं भूखो मर जाऊं, तिरो मर जाऊं। बाबा रामदेव जी महाराज के जा, तने पोकरण रा ठाकर साहब 12 महीना में 1.25 मण रा बाकला चाढ़ी, पण तने मानखो नेड़ो नी जावण दूं। तो भैरुड़े ने गाड़ और बाबा रामदेव जी महाराज और रुणिचो बसायो। और रामदेव जी रो मेळो भरीजे, ओ मंदिर है रामदेवरा में। रामदेवरा हूँ 5 किलोमीटर आगे रुणिचो गांव, वो रामदेव जी महाराज आपरे हाथों बसायो। और रामदेव जी महाराज रे जापरा खाली रामदेव जी री फेरी दे रहे तो बा मनन को वे नी, क्योंकि अजमाल जी महाराज रे रामछरी बायों वचन होड़ा कि जको भी म्हारे लड़के रामदेव रो फेरी देवण आई, वो रामछरी बायों रो दे जद म्हारे बा फेरी मनन होई। तो घणा जणा तो ठा ईज कोनी कि रामछरी बाई रो मिंदर ईज कठे। खाली रामदेव जी महाराज ध्वजा ले परा फेरी दे रहा, पण रामछरी बाई रे भी जाणो जरूरी हुवे। और वे टेम बाबा रामदेव जी महाराज भैरुड़े ने गाड़ और रुणिचो बसावे और कांई हरजी भाटी बाबा रामदेव जी महाराज री जन्म कथा गावे और कांई केवे, अरे भैरुड़े ने गाड़ बाबे रुणिचो बसायो। ए, ओ, भैरुड़े ने गाड़ बाबा रुणिचो बसायो। हरजी भाटी रे थारो जस गायो। हरजी भाटी रे थारो जस गायो। अजमाल जी रा कंवरा, खम्मा खम्मा वो धनिया। अजीमाल जी रा कंवरा, अजीमाल जी रा कंवरा, ओ अजमाल जी रा कंवरा। बोले भोमिया जी महाराज की, अजमल घरे अवतार की। भैरुड़े ने गाड़ बाबा रुणिचो बसायो, हरजी भाटी नित तेरो जस गायो। इणी प्रकार हरजी भाटी बाबा रामदेव जी महाराज री कथा गाई। और आज आ भादवे री दूज है, बाबे रो जन्मदिन है। और भादवे री दूज ही जेठादास जी भोमिया जी महाराज री तिथि है। भाग पुरबला वे, पुन पुरबला वे, जकां रे घरे अवतारी पुरुष जन्म ले। रामदास जी रा भाग आछा, जकां रे घरे अवतारी पुरुष जन्म लियो और आज धोरा धरती में पूजीजिया और कलजुग रे मांयने देव भोमिया भजिया। जेठादास जी महाराज। बोले भोमिया जी महाराज की।